एक माण्हू हो जेको पंहिंजे पोढ़े पीउ खां बेज़ार हो। हिक ॾींहुं हुन छा कयो जो पंहिंजे पीउ खे पुठीअ ते खयईं ऐं ॿाहिरि निकिरी वियो। हलंदे हलंदे उहे ॿई हिक दरिया जे किनारे ते पहुता। हू माण्हू पंहिंजे पीउ खे खणी पाणीअ में लथो ऐं गहरे पाणीअ ॾांहुं वधण लॻो। जॾहिं हू हिक हंधि पहुतो त संदसि पोढ़े पीउ पुछो त पुट ही तूं छा पियो करीं? पुट जवाब ॾिनो त मां तुंहिंजे रोज़ जे ॻाल्हियुनि मां तंग अची वियो आहियां, इन करे तोखे दरिया में ॿोड़ण आयो आहियां। मां सोचां पियो त तोखे कंहिं गहरे पाणीअ में उछलायां त जीअं तूं जल्द ॿुॾी वञे ऐं तो मां जान छुटे। इहो ॿुधी पीउ वराणियो त पुट जंहिं हंधि तूं मूंखे उछलाइण चाहीं थो इते न उछलाए, पर थोरो अञा अॻिते गहरे पाणीअ में उछलाइज। पुट हैरान थी पुछो त हिन हंधि छो न उछलायां? पीउ जवाब ॾिनो त इन करे जो हिन ई हंधि मूं पंहिंजे पीउ यानी तुंहिंजे ॾाॾे खे उछलायो हो। पीउ जी इहा ॻाल्हि ॿुधी पुट ॾकी वियो। हुन सोचियो त जेकॾहिं अॼु मां पंहिंजे पीउ सां ईअं कंदुसि त सुभाणे जॾहिं मां पोढ़ो थींदुसि त मुंहिंजो औलाद बि मूंखे इन खां वधीक गहरे पाणी में उछलाईंदो। इहा ॻाल्हि सम्झ में अचण खां पोइ हू पंहिंजे पीउ खे वापसि घर वठी आयो। सच आहे त जहिड़ी करणी तहिड़ी भरणी। दोस्तो, पीउ जो अदब कंदड़ औलाद कॾहिं बि ज़िंदगीअ जे ॾुखियनि रस्तनि ते अकेली नाहे थींदी। पीउ जी दुआ अर्श ताईं पहुचंदी आहे ऐं उन जो अदब करणु असल में पंहिंजे लाइ जन्नत जो रस्तो खोलणु आहे। पीउ उन वण वांगुरु आहे जेको पाण उस में सड़े थो पर पंहिंजी औलाद खे थधी छांव ॾिए थो। इन करे उन जे अॻियां पंहिंजो आवाज़ ॾाढिया न करणु घुर्जे ऐं संदसि सलाहुनि खे सिर अखियुनि ते रखणु ई असल कामयाबी आहे। वालिद जो अदब सिर्फ़ लफ़्ज़नि में नाहे हूंदो पर उन जी ख़ामोशीअ खे सम्झणु ऐं उन जे ज़रूरतुनि जो ख़्यालु रखणु आहे। जेको पंहिंजे पीउ जे क़दमनि में झुके थो ज़मानो उन जे अॻियां झुके थो। दोस्तो, पंहिंजे पीउ खे वक़्तु ॾियो, संदसि इज़त करियो ऐं खेनि इहो अहसासु ॾियारियो त हू तव्हां जे लाइ केतिरा अहम आहिनि, छो त पीउ जी ख़ुशीअ में रब जी ख़ुशी लिकल आहे। अल्लाह पाक सभिनी जे माउ पीउ खे ख़ुशीअ वारी ज़िंदगी नसीब फ़रमाए। आमीन। वीडियो वणी हुजे त पंहिंजे दोस्तनि यारनि सां शेयर कजो।